सचो सतराम। पण साहब साईं विस्पत जे शुभ अवसर से उन सचे साईं जी रामत पाइण जे लाइ संदन दावन में आया आहियूं। सो अहिड़ी प्यार भरी घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत के पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राणकी साहब जी तरफा आशीर्वाद शुभकामनाऊं ऐं वाधायूं। साईं विस्पत उन सच साईं जे रहमत सां पंहिंजो पाण खे वसाइण, उन जी आसीस सां पंहिंजो पाण खे भरण, उनजे वचन संदेश आदेश के जीवन में अपनाए पंहिंजो पाण खे भागन भरियो करण। असां इंसान जेके भी आहियूं उन्हीं मालिक जी रहमत सां असां इंसान बणिजी करे आयासीं। यानी सभिनी जोड़ियुनि मां सभिनी जीवन का बेहतर उत्तम थी करे आयासीं। ऐं उन बेहतरी जो मक़सदु आहे त जेका मालिक असांखे बुद्धि अकुल समझ ॾेई करे मोकिलियो। ऐं बुद्धि ऐं अकुल में उहा जंहिंमें चङाई जी परख हुजे, बेहतरी जी समझ हुजे, त असां चङे ऐं मंदे खे ॾिसी करे चङाई जो पासो खणूं। उन असांखे चङाई जो पासो इन्हीं करे ॾिनो, उहा परख इन्हीं करे ॾिनी, बेहतरी खे सम्झण जी समझ, अकुल ऐं ॾाप इन्हीं करे ॾिनी। छाकाणि त पतो न आहे असां केतिरनि जन्मनि खां थी करे आया आहियूं ऐं केतिरा दफ़ा स्वर्ग ऐं नरक खां फिरी करे आया आहियूं। ऐं उहे सभु संस्कार असां में पुराणा रहंदा आहिनि। ऐं जीअं त उन इंसान करे बणाए मोकिलियो त हाणे पंहिंजे कर्मनि भागनि या रहमतुनि करे खे कोई बि असां नालो ॾियो, असांखे इंसान बणाए मोकिलियो त वक़्तु वियो नाहे। वञी करे जेका थोरी घड़ी कर्मनि जी फेर आहे, जेका मैल आहे, उहा वञी करे लाहे अचो। ऐं इन करे कुझु ॾींहंनि खां पंहिंजो हले पियो त जेके उहे असांजा अवगुण
जेके असांखे थोरो समझ में अचनि था त असां कुझु नर्क खां थी करे आया आहियूं ऐं उहे जेके असांजा अवगुण हुआ जंहिंजे करे असां नर्क में वियासीं या दुख भोॻियासीं, कुझु बि उनखे चऊं, त उहे संस्कार कुझु न कुझु असां में आहिनि। हाणे उहे जेके पुराणा संस्कार आहिनि, पुराणियूं आदतूं आहिनि, असां उहे हिते ख़तमु करण आया आहियूं। उन मालिक असां सभिनी खे इंसान बणाए मोकिलियो ऐं ईअं ई बणाए मोकिलियो जीअं असां भगत साहब जे जनम जो मिसाल वठंदा आहियूं। भगत साहब जो जनम उनजी माता पिता जे शेवा जे सदके थियो ऐं उन जेका आज सतगुरु साईं खोताराम साहब जे द्वार ते उन सचे साईं जी राम तुन सां शेवा कई, उनजे फलस्वरूप उनखे ॿार थियो ऐं जॾहिं उहो ॿार आज सतगुरु जी गोद में ॾिनो वियो नाले जे लाइ, त पोइ उन जेका आशीर्वाद ॾिनी त ही ॿार संसार में ईअं रहंदो जीअं कमल जो गुल। कमल जो गुल पाणी में रहंदो आहे, पाणी खां मथे हूंदो आहे ऐं पाणी जे अंदरि सिधी सी ॻाल्हि आहे, मेराण कीचड़ मिटी उहा त थींदी सही, पर जेतिरो जेतिरो पाणी वधंदो आहे ओतिरो ओतिरो कमल जो गुल मथे थींदो आहे। त उन आशीर्वाद ॾिनी ऐं हक़ीक़त में जेका उहा आशीर्वाद मिली ऐं हक़ीक़त में ॾिसंदासीं त असां वरी जेकॾहिं गहराई सां ॾिसंदासीं त जेके बि इंसान आहियूं उन कमल वांगुरु ई पैदा थियासीं, यानी सभिनी जोड़ियुनि रहंदड़ जीवन खां मथे पैदा। पर असांखे यादि रखणु खपे कमल जो गुल जॾहिं बि टोड़ियो वेंदो आहे, जॾहिं बि पाणी खां कढियो वेंदो आहे त उनजी गुठली पाणी में रहंदी आहे ऐं जॾहिं निकिरंदो आहे त पोइ गुठली खे कुझु न कुझु कीचड़ ज़रूरु लॻलु हूंदो आहे, कुझु न कुझु मिटी ज़रूरु लॻलु हूंदी आहे। ऐं जॾहिं असां कमल खे कढंदासीं त पोइ जेका गुठली में जेका मिटी मेरान या कीचड़ खे कोई बि नालो ॾियो जेको लॻलु आहे उन खे असांखे साफ़ु करिणो पवंदो। असांजो फर्ज़ु आहे उनखे धोई साफ़ु करे कमल जो गुल पेश कयूं, न कि असां कीचड़ सुमेत पेश कयूं रखूं ऐं न वरी उन गुठली जे करे कमल खे उछलाए छॾूं। कमल जो गुल पौतर मञियो वेंदो आहे, असांखे उहो उछलाइणो न आहे, असांखे सटणो न आहे, असांखे गुठली खे साफ़ु करिणो आहे ऐं गुठली खे साफ़ु करे उहो भेद करिणो आहे, जंहिंजो मक़सदु इहो हूंदो आहे त असां जनम त वठी आयासीं, इंसान त बणिजी आयासीं, इहा बि हक़ीक़त आहे सभिनी जूणनि मां बहितर थी आयासीं, लेकिन इहा बि उन सां अटियल हक़ीक़त आहे जेकॾहिं कुझु लेन देन कुझु कर्मनि जी भोग
पोइ सुख भोगण या दुख भोगण उहा कोई ॻाल्हि न आहे, कुझु बि। जेकॾहिं उहा लेन देन कुझु भोग न हुजे हा त पोइ असां जनम छो वठूं आहे? सिधी सही आहे। कुझु पंहिंजे कर्मनि जो फल ॾियण आया आहियूं या कुझु वठण आया आहियूं। जेकॾहिं 0-0 हुजे हा त असां मोक्ष खे पाए वञूं। जनम वरितो आहे माना इहा निशानी आहे त कुझु न कुझु असां में आहे। इंसान बणिजी आयासीं, पर उहा गुठली असांखे यादि थी ॾियारे। असांजो जनम कंवल वांगुरु आहे, सभिनी जूननि मां बहितर ऊचो आहे, मथे आहे। पर जेका गुठली जी थोरी मेराण आहे, थोरो कर्मनि जी रहत आहे, असां उन खे साफ़ करण आया आहियूं। हाणे उहो असां ते आहे। हाणे उते असांजी हक़ीक़त में सम्झ अकुल ॿुधी उहा कमु करणु खपे। त आया असां उन गोथली खे साफ़ कयूं या गोथली जे कीचड़ जे करे सॼो कमल उछलाए छॾो। ॿिन्ही में असांखे छा चङो लॻंदो? असांखे माकुल अकुल ॾिनो आहे, सम्झ ॾिनी आहे। असां हाणे उन गोथली खे साफ़ कयूं या उन कीचड़ जे करे सॼो कमल कीचड़ में उछलाए छॾूं? असांखे गुठली खे साफ़ करणो आहे, कमल खे न उछलाइणो। त साॻे नमूने असां जेके इंसान थी आयासीं कमल वांगुरु, हाणे असांखे जेके पुराणा संस्कार या कुझु लेन देन या कुझु कर्म जो भोगण या कुझु कर्म जो वठण खे कोई बि नालो ॾियो, असांखे उनखे साफ़ करे क्लियर करे उहो कमल वांगुरु मथे खणणो आहे। हाणे उते असांखे पंहिंजे संस्कारनि ते नज़र रखणी आहे, जंहिं ते असांजी ॻाल्हि पई हली। कुझु हफ़्तनि खां पंहिंजो हले पियो भई असां कीअं सम्झूं त असां किथां आयासीं। त उन में जेके जेके ॻाल्हायूं था असां कीअं सम्झूं त असां नर्क मां आयासीं। असां अञा स्वर्ग ते कोन्हे ॻाल्हायो, नर्क मां ॻाल्हायूं था। भई असां पंहिंजे अवगुणनि खे ॾिसूं, छाकाणि त असांखे पंहिंजा अवगुण सुधारणा आहिनि। जेके बि आहिनि असांखे पंहिंजा कम जेके कर्म आहिनि उन्हनि खे साफ़ करणो आहे, बहितर करणो आहे। नर्क जो मक़सदु आहे दुख, यानी असां जेको अॻे आया आहियूं उहे पंहिंजूं आदतूं खणी आया आहियूं, उहे पंहिंजा संस्कार खणी आया आहियूं। असां जीअं चयोसीं उहे संस्कार ईअं हूंदा आहिनि। जीअं असां केॾे बि चोर जो मिसाल वरितोसीं, भई चोर चोरी कंदो आहे, उनखे पतो आहे चोरी कंदुमि, ढाको लॻाईंदुमि, कुझु बि कंदुमि, सज़ा मिलंदी, जेल में वेंदुमि। लेकिन जेल में वेंदो बि आहे ऐं जेतिरी उनखे तकलीफ़ ईज़ा या कुझु बि मिलंदो आहे, दुख मिलंदो आहे, पर जॾहिं ॿाहिरि निकिरंदो आहे त वरी बि पंहिंजी आदत वस वरी ओड़ा ई कमु कंदो आहे, वरी साॻियो चोरी कंदो आहे। ऐं जेकॾहिं गहराई सां ॾिसूं, जेकॾहिं हू चोरी छॾे ऐं थोरो सही कमु करे त उनजी ज़िंदगी सॼी बहितर गुज़रंदी, घर सां, परिवार सां, ॿारनि सां ख़ुशी ख़ुशहाली सां गुज़रंदी, बहितर गुज़रंदी। चोरी जो ॾिसंदासीं, चोरी जेको कंदो हराम जो हराम थी वेंदो आहे। सगाई सदाई सुञाई हूंदी आहे, सदाई सुञाई जे करे त वरी वरी चोरी थींदी आहे। न त छो करे साओ माण्हू चोरी छो कंदो? जॾहिं अभाव हूंदो, जॾहिं कमी हूंदी, उहो ई त कंदो। तंहिंजे करे वरी दुख भोगींदो रहंदो आहे। पर जेकॾहिं थोरो पंहिंजो पाण खे सुधारे छॾे तो पंहिंजो ज़िंदगी, घर, परिवार, माहौल, इज़त, शान, मान कई गुना वधीक बहितर पाए सघे थो। ऐं जेतिरा धिका चोरी में आहिनि, राज जाॻण, जीत जो, कंहिंजो भउ, ख़ौफ़, सदाई ॾकी हलणु,
अलाए केतिरो केतिरो दिमाग़ु खपंदो आहे, उहो बि लॻे अलाए न लॻे, सदाई ख़ौफ़, सदाई इज़त वञे, ख़ानदान बदनाम थिए, सभु कुझु थिए। पर जेतिरी चोरी करण में महिनत लॻंदी आहे, ॾाके में महिनत लॻंदी आहे, जेतिरो ख़ौफ़ हूंदो आहे, जेकॾहिं उनजो हक़ीक़त में माण्हू चोथों हिसो महिनत करे न, अमीर थी वञे, अलाए किथे इज़त शानमान में पहुची वञे। यानी बहितर थियण हक़ीक़त में घटि महिनत ऐं घणो कुझु मिलंदो आहे, पर उहो आदत, सोच, वीचार उहा पकी थियल हूंदी आहे। शायदि चोरी सभु कुझु आहे, ॾाको सभु कुझु आहे, इन करे पंहिंजी ज़िंदगी दाव ते लॻाए छॾिबी आहे, पंहिंजो सभु कुझु विञाए छॾिबो आहे। साॻे नमूने असां जेके पुराणा उहे दुख वारा संस्कार खणी आयासीं, ॾुखिया संस्कार खणी आयासीं, असां हिते आयासीं, हाणे मालिक असांखे इंसान बनाए मोकिलियो, सभ खां उनजी वॾी किरपा आहे। इन करे उहो शहंशाह सतगुरु साईं सतरामदास साहिब जन चवंदा, मालिक जी वॾी किरपा आहे, असांखे इंसान बणायो, इंसान बणायो, असांखे ॿ हथ ॾिना, ॿिनि हथनि जे करे असां इंसान, ऐं हाणे कमास असां कुझु कयूं, हथनि जो मक़सदु आहे कुझु कयूं, कुझु बहितर थियो, कुझु चङा थियूं, कुझु महिनत कयूं, कुझु कंहिंजी शेवा कयूं, कुझु इंसान बणिजूं हथनि जे करे। हू बस जो मालिक हो, छड़ो ॿिनि हथनि खे ॿिनि पेरनि में बदिलाए छॾिया, उहो चइनि पेरनि वारा केतिरा घुमंदा वरदा आहिनि, शिकिली छा थी वञे आहे सम्झी सघंदा। छड़ो हथनि खे पेरनि में बदिलाए छॾिया, ॿियो हुनखे कुझु करिणो ई न हो, पर उन हथ ॾिना आहिनि असां पंहिंजो पाण खे कुझु बणायूं। तंहिंजे करे उन हथनि सां असां कुझु बणजण आहियूं, कुझु थियण आहियूं। हथनि जो मक़सदु आहे कुझु कयूं, कयूं बि बहितर कयूं, चङो कयूं, छाकाणि ॿुधी सम्झ असांजी बहितर आहे। ऐं असांखे वरी हाणे अवगुणनि ते नज़र घुमाइणो आहे, भई असां नरको आया आहियूं, जेके नरक यानी दुख चयो वेंदो आहे, जेके पुराणा आदतूं खणी आया आहियूं, असांखे हाणे उनखे बहितर करणो आहे, उनखे चङो करणो आहे। ऐं चङो करण जे लाइ असांखे उन सचे साईं जी दामन में अचिणो हूंदो आहे। जेको असां चङो थियण त सभु चाहींदा आहियूं, पर असांखे कोई रस्तो ॾींदड़, सम्झाईंदड़, मथे खणंदड़ त हुजे। असां जीअं सभु पढ़णु चाहींदा आहियूं, चवंदा आहियूं सभु ॿार असांजा पढ़नि, पर पढ़ण जे लाइ टीचर, लेक्चरर, प्रोफेसर उहे त सभु खपनि ई खपनि। स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटीज़ उहे सभु खपनि ई खपनि। उहो माहौल, उहो तजुर्बा, उहे सभु खपनि ई खपनि। पूरी सामग्री असांखे खपे ई खपे। जेकॾहिं असां चऊं न असांखे टीचर बि न खपे, असांखे लेक्चरर न खपे, प्रोफेसर न खपे, स्कूल न खपे, किताब न खपनि, असांखे बसि ईअं ई बसि ग्रेजुएट थियणो आहे, डॉक्टर थियणो आहे, इंजीनियर थियणो आहे, बाक़ी त असां सभु कुझु थींदा। डिग्रियूं असां पाण छापे करे रखंदासीं, सभु ओड़ा हुजो त कीअं थींदासीं। असां जॾहिं हिकिड़ो क्लास में इहे नथा पढ़ी सघूं, हिकिड़ो अखर में कंहिंजे बिना सम्झाइण जे नथा पढ़ी सघूं, असां छा कंदासीं? दुनिया जूं केतिरियूं ॿोलियूं नी, मतिलबु उन वक़्तु ज़बान हुई, उन वक़्तु लिख पढ़ हुई, असां सभु सिंध में रहंदा आहियूं। सिंध जी सुञाण त मोहन जो दड़ो आहे। मोहन जो दड़े जी जेका लिपि आहे, जेका लिखावट आहे, हो उन वक़्तु त सभिनि में लिखंदा जेका ई हुई, पर पढ़ण वारा गुम थी विया। तो हे माल ते पूरी दुनिया जा जेतिरा ई आहिनि सभु ॻोल्हींदा वरदा आहिनि अखरनि खे, भई अखर इहे आहिनि कहिड़ा, अॼु ताईं कंहिंखे सम्झ में न ईंदा। जॾहिं आहे असांजी सुञाण, असां करे करे क्लेम कंदा भई सभु कुझु असांजो आहे, पर पढ़ी त उनजो अखर बि कोन सम्झंदा। त साॻे नमूने असांखे पंहिंजो पाण खे साफ़
करण जे लाइ, जेका कमी आहे उनखे दूर करण जे लाइ असां उन सच्चे साईं जी दामन में ईंदा आहियूं ऐं उन दामन में अचण यानी जे संदेश, आदेश, निर्देश जीवन खे सम्झी करे असां पंहिंजो पाण खे उन ते हलायूं। हाणे थियण ईअं खपे, असांजो गुठली साफ़ तॾहिं थींदी जॾहिं जीअं उहो सचो साईं चवंदो असां तीअं कंदासीं। पर असां जेकॾहिं चऊं त छा काई कंदो, असां सभु कुझु पाण करे सघूं था, त पोइ अञा जेको साफ़ करे उन जे लाइ कुझु उबतो ॻाल्हायूं या सम्झूं या सोचूं, त पोइ उते असां साफ़ करण खां सवाइ रहिजी वेंदासीं। इन करे नर्क खां अचण जूं जेतिरियूं निशानियूं आहिनि जंहिंजे असां ॻाल्हायूं पिया, उन हिकिड़ी निशानी आहे ईश निंदा। ईश चइबो आहे मालिक खे, ईश्वर, भगवान, परमात्मा, सतगुरु, देव देवता, संत महात्मा। ईश माना मालिक, असांजो जंहिंमें बि विश्वास हुजे, जंहिंमें बि यकीन हुजे। ईश माना मालिक, ईश्वर, सतगुरु, सचो साईं। भई इहे जेके आहिनि उहे असांजी गुठली खे साफ़ करण जे लाइ, उनजो संदेश, आदेश उहो असांखे साफ़ करण जे लाइ। पर असांखे पुराणा संस्कार हूंदा आहिनि, पुराणे जन्मनि जा, जंहिंजे करे अॻु में ई असां उन्हनि जे लाइ उबतो करे भई नर्क दुख भोगी आयासीं, उन्हनि जे वचननि ते न हलियासीं, सभु कुझु उबतो कयोसीं, वरी अची करे थोरो दुख भोगी आयासीं, नर्क को थी आयासीं, पर चोर वांगुरु पंहिंजी आदत न छॾीसीं। या ठीकु आहे, पोइ बि वरी नर्क में ईअं खणी चऊं या हा, असां वरी उन जे लाइ उबतो ॻाल्हाईंदासीं। भई केरु आहे, कंहिं ॾिठो आहे, भई पाठ पूजाऊं, नाम ध्यानु सिमरन, इहे अजायो वक़्त जो ध्यानु आहिनि, व्यस्ते जा टाइम आहिनि, ॿिया कम केतिरा करणा आहिनि। कोई चङे पासे सलाह करे कोई हले, चङाई खे उबतो खणणु, वरी कंहिं ग़लति पासे खे अञा उनजी सराहना करणु, उनखे बहितर सम्झणु, ऐं कंहिं ग़लति पासे वरी उनखे वठी वञणु, ग़लति खाधा पीता उथी वेठी तौर तरीक़ा उन पासे आकर्षित करणु, अट्रैक्ट करणु, ऐं सदाई उन्हनि जी तारीफ़ करणु, चङनि जी गिला, चङनि जे लाइ घटि वधि। ऐं जॾहिं असां चङनि जी गिला कंदासीं, उन जे लाइ घटि वधि ॻाल्हाईंदासीं, उनजे हर कम खे उबतो सम्झंदासीं, थोरी थोरी ॻाल्हि खे उछालींदासीं, त पोइ असां उनजी चङाई मां पाईंदासीं छा? जॾहिं असां कंहिं चङे खे चङो सम्झंदासीं त उनजा गुण खणी सघंदासीं। असां उनजे गुणनि खे ई अवगुणनि में बदिलाईंदासीं त असांजा उहे अवगुण, दुर्गुण अञा मज़बूत थींदा। ऐं पोइ उहो पाप ते पाप, हिकु पंहिंजो पाप, वरी जंहिंखे ख़राबु कयोसीं उनजो पाप, उनखे ख़राबु करण ते असांजो हथु, वरी जेको उन्हनि संतनि महात्माउनि ईश्वर परमात्मा जे लाइ उबतो ॻाल्हायोसीं उहो जुदा पाप, पाप ते पाप खणी खणी चोर वांगुरु वरी जेल में, वरी नर्क में, वरी दुख में, वरी तकलीफ़ में। इन करे ईश निंदा जंहिंमें बि हुजे, चङनि जी गिला, चङनि जे लाइ घटि वधि ॻाल्हाइणु, चङनि जे लाइ ग़लति सोच, हिकदमि असांजो दिमाग़ु खड़कणु खपे त किथे मूंखे पुराणो नर्क वरी सॾे थो, जेके दुख मां भोगी आहियूं उहे शायदि वरी मूंखे वरी सॾींदा पिया आहिनि।
वरी मूंखे कोई कमी वरी जेका उहा थिए थी। हिकदमि असांखे हिकदमि कॉन्शियस थियणु खपे। जॾहिं बि असांखे ख़्यालु अचे या कोई असांखे चङे पासे खां बरलाइण जी कोशिशि करे, इहा कोई घटि वधि ॻाल्हि आहे। हिकदमि असांखे ख़्यालु पंहिंजो पाण खे दिमाग़ को कमु अचणु खपे। भई मालिक एॾी वॾी रहमत कई, असांखे इंसान बणाए करे मोकिलियो, उन असांखे चांस ॾिनो। हिकिड़ो चांस हूंदो आहे, ठीकु आहे तूं सुधरंदो आहे। उहो काफ़ी दफ़ा क़ैदियुनि खे बि चांस ॾिनो वेंदो आहे, भई ठीकु आहे तव्हां सुधरो, जेको सुधरंदो आहे हुन बाक़ी सज़ा माफ़ु करे छॾींदा। कोई चवंदो आहे त अॻिते मां न कंदुमि, वाइदो वठी वरी छॾे ॾिबो आहे। थी सघे थो इहो जनम असां जेको उते वाइदो ॾिनल हुजे, असां जेको चयल हुजे, कोई तौबा थियल हुजे, भई अॻिते मां इहो ग़लति न कंदुमि, ऐं अची करे जेकॾहिं ग़लति न कंदासीं ठीकु आहे, लेकिन जेकॾहिं को चवण खां पोइ वरी ग़लति करणु, पोइ त शायदि वधीक ग़लति अॻिते केरु विश्वास कंदो, सदाई पोइ त ॾुखियाई थींदी। इन करे नर्क खां आयलनि जी हिकिड़ी निशानी हूंदी आहे ईश निंदा। भई संतनि, महात्माउनि, चङनि, ईश्वर, परमात्मा, देव देवताऊं सभिनी जी गिला कर, हर चङे कम खे ख़राबु तरीक़े सां उछाल, हर ग़लति ॻाल्हि खे बहितर सम्झणु, हर चङाई में मंदाई ॾिसणु, मंदाई में चङाई ॾिसणु, इहे सभु ईश निंदा में ईंदा आहिनि। पूजा पाठ खे, चङे कमनि खे अजायो सम्झणु, नेम समन खे उछालणु, कोई चङे पासे वञे उनखे ॿिए पासे वठी वञण या उनखे ग़लति पासे मोटिवेट करणु, इहे सभु चीज़ूं ईश निंदा में ईंदियूं। ऐं असांखे उनखां बचिणो आहे, असांखे उनखां संभालणो आहे, छाकाणि त वरी असांखे जेल तरफ़, नर्क तरफ़ सॾनि थियूं। असांजी आदत वरी वरी कंहिं ग़लति पासे वञे थी। इन करे मालिक असांखे ॿुधी ऐं सम्झ ॾिनी, जीअं असां ॻाल्हायोसीं, भई असां चङाई ऐं मंदाई जे फ़र्क़ु खे बि सम्झूं ऐं चङाई खे बहितर सम्झूं। इन करे चङाई ऐं मंदाई खे ॾिसंदासीं, असां जेको बि कयूं पर कोशिशि कंदासीं साबित चङाई जो पासो खणण जी कंदासीं, भई मां जेको कयो पिए चङो कयो पिए, ग़लति न कयो पिए। यानी मालिक असांखे एॾी ॿुधी सम्झ ॾिनी आहे, असां कॾहिं पाण खे ग़लति साबित करण जी कोशिशि न कंदा, मां ग़लति आहियां इहो मुश्किल सां चवंदासीं। तंहिंजे करे ईश निंदा उहो बि उनजो हिकिड़ो गुण आहे, जन ते असां केतिरा दफ़ा ॿियनि ते ॻाल्हायो आहे, ॿिया ॻाल्हाईंदासीं। उहो बि हिकिड़ो पाप आहे जेको असांखे वरी नर्क तरफ़ सॾे थो, ऐं असांखे उन खे साफ़ करणो आहे, उन खे बहितर करणो आहे। इन खे असां ॾिसंदासीं जॾहिं भगत साहब खे वो आज सदगुरु साईं खोताराम साहब जन आशीर्वाद ॾिनी, तूं कंवल वांगुरु रहंदे, लेकिन कंवल वांगुरु रहण जे लाइ उनखे ॿिनि चीज़ुनि जी ज़रूरत पई। हिकु पंहिंजो विश्वास, पंहिंजो यकीन त मूंखे आशीर्वाद मिली आहे, मूंखे अहिड़ो बणिजणो आहे, मूंखे उन आज सदगुरु साईं आशीर्वाद ॾिनी आहे, त हाणे मूंखे को रोकण वारो कोन्हे, इहो वॾो विश्वास हूंदो आहे। भई उनजी आशीर्वाद मिलियल बाक़ी केरु रोके सघंदो, हाणे मां साफ़ु थींदुमि ई थींदो। यानी हिकिड़ो भरवसो, हिकिड़ो यकीन, ऐं उन कंवल वांगुरु बणिजण जे लाइ जेका गुठली ते जेका मेरान हुई उनखे साफ़ करणु उनजे वास जी चीज़ कोन हुई, छाकाणि त आदत, पुराणा संस्कार बदिलाइण, इन जे लाइ उनखे सचे साईं जी ज़रूरत हुई। उनजे लाइ सचे साईं जी रहमत खपंदी। जेकॾहिं उहो सही राह ते न ॾे त
तो कमल गुठली खे मेरो वांगुरु सॼो मेरो उछलजी वेंदो, ख़तमु थी वेंदो, उनखे साफ़ारो खपंदो। इन करे असां ॾिसंदासीं, जेकॾहिं असां थोरो वरी ॿिए पासे सोचूं घड़ीकनि जे लाइ, ॾिसूं त जंहिंखे चयो वेंदो आहे इंसानु ग़लती जो पुतलो आहे। थोरनि लफ़्ज़नि में ईअं चयो वेंदो आहे कंहिं बि चङे जे लाइ, यार इंसान जी ग़लती पुतलो आहे, कॾहिं कॾहिं थी वेंदी आहे, ठीकु आहे, लेकिन ग़लती थियण जो मक़सदु आहे त वरी ग़लती जो सुधार। ग़लती जो मक़सदु इहो न आहे त वरी वरी ग़लती कर। इन करे उहा हिकिड़ी कहावत आहे जंहिंमें चयो वेंदो आहे भई चङो उनखे न चयो वेंदो आहे जेको कॾहिं ग़लती न करे। चङो उहो थींदो आहे जेको ग़लती करे वरी पंहिंजो पाण खे सुधारे वञे। ग़लति उहो न थींदो आहे जेको ग़लती करे। ग़लती कंहिं न कंहिं तरीक़े सां हर कंहिंखां थींदी आहे। ग़लति उहो थींदो आहे जेको ग़लति करण खां पोइ बि वरी वरी ग़लति कंदो रहे, जेको न मुड़े, हिकु दफ़ो सुधारे उहो ग़लति वञो चङो थी वेंदो। लेकिन जेको सुधरण जे लाइ तयार ई न हुजे, पोइ उनखे न चङो सम्झी करे वेही रहे, उनखे छा कंदासीं? इन करे उहो चयो न भई जेको हिकु दफ़ो किरे न उहो करे घोड़े सुवार थींदो ई न आहे। घोड़े सुवार कामयाबु थियो, हिकु दफ़ो किरंदो, किरण खां बाद उनखे पतो हूंदो किरण जो धकु केतिरो लॻंदो आहे, अॻिते पाण खे बचाईंदो। पर इन जो मक़सदु इहो थोरी आहे ॿियो घड़ी घड़ी किरे उहो घोड़े सुवार थींदो। हिकु दफ़े खां पोइ वरी उनखे न किरणु खपे, वरी पाण संभालणु खपे। भई हिकु दफ़ो किरियो ठीकु आहे, इन जो मक़सदु थोरी आहे भई घड़ी घड़ी किरे उहो सुवार को वॾो सुवार थींदो, पोइ त जिते किथे पियो त किथे न किथे मथो फाड़बोसि सही। त साॻे नमूने समझदार हूंदा जेको पंहिंजो पाण, इन करे भगत साहब पंहिंजो पाण खे सचे साईं जे हवाले करे छॾियो। भई जीअं तव्हां चओ, जेको चओ, भगत साहब जी वॾी ख़ूबी इहा हुई त जेको सचे साईं जे मुंहं में जो निकितो बसि उहो ओके आहे, बसि सही आहे, उन ते बाक़ी कुझु ॻाल्हाइणो ई न आहे, सोचणो ई न आहे, कुली न आहे हलाइणो। शेवा वारा ॿिया बि खोड़ा, शेवा उनखां वधीक में ॿियनि घणेई कई हक़ीक़त में गहराई सां ॾिसंदासीं। पर भगत साहब जेका बाज़ी मारी उनजो कारण सिर्फ़ु इहो त हुन में सिर्फ़ु हा हुई, बाक़ी न ॿियो कुझु सोच हुई न। भई जेको सचे साईं जे मुंहं में निकितो बसि उहो सही आहे, बाक़ी जेको बि आहे मुंहिंजो कंहिंसां वास्तो ई न आहे। उन पंहिंजो पाण खे ओंदे हलायो। लेकिन जेकॾहिं थोरो वरी पुराणे संस्कारनि ते अचूं, भई जनम थियो, सिधी सी ॻाल्हि आहे, पुराणी का कमी त हूंदी सही, न त छो थिए हा। इन करे असां भगत साहब जे जीवन खे ॾिसंदासीं, ग़लती त असांखे उते बि ॾिसण में ईंदी आहे। भई भक्ति हलंदे टोपी वठण या छिपाइण उहो छा हो, जेकॾहिं असां वरी खुली करे ॻाल्हायूं। जॾहिं हुनखे टोपी मिली त हुन लिकाए छॾी, माना हुनजा पुराणा संस्कार हुन उभार खाधो। यानी पुराणी जेका ॻाल्हि हुई उहा आदत चऊं, कुझु बि चऊं, या पुराणो कुझु हुयो, न तो संग में रहियो, हर ॻाल्हि थी, कुझु बि हुयो, लेकिन किथे न किथे उन पंहिंजो उभार त खाधो, उन ते बि लिकाई त सही। लेकिन उनजी ख़ूबी इहा रही जे उन सचे साईं जो पासो न छॾियो, ऐं पासो न छॾण जे करे ई हुनखे जल्दी उन टोपी जे बदिले दुख थियो। न त ॾिसंदा, पर कंहिं दरबार में वेंदा आहियूं, मंदर में वेंदा आहियूं, धाम ते वेंदा आहियूं, किथे वेंदा आहियूं,
भले ॿियूं चीज़ूं छॾूं, घणा माण्हू भले जुती बि न आहे छॾी था, उहा बि खणी वेंदा आहिनि, उहा बि ॿिए जी पाए वेंदा आहिनि, जेकॾहिं गहराई सां ॾिसो। भला उहो कंहिंखे बुखार थोरे थींदो आहे, कोई ओड़ी महिल थोरे हुनजो रिएक्शन थींदो आहे। जेकॾहिं ईअं हुजे त पोइ रिएक्शन तो जल्दी हर कंहिं जॻह ते थियणु खपे। पर भगत साहब जी गहराई सां ॾिसंदा हिकदमि रिएक्शन थियो, उन सां रिएक्शन जो नालो ॾियो। जीअं हुन टोपी वरिती, पुराणो संस्कार जाॻियो, उनखे रिएक्शन थियो। रिएक्शन जे पोयों हक़ीक़त में टोपी जो लिकाइण उनजो पुराणो संस्कार चई सघिबो आहे। लेकिन रिएक्शन सच साईं जी रहमत में रहण चई सघिबो आहे। छाकाणि हुन पंहिंजो पाण ॾेई छॾियो त मूंखे जीअं तूं हलाए, त सच साईं खे उनजो सिर्फ़ु संस्कार जेको हुयो उनखे ख़तमु करे उनखे साफ़ु करिणो। न त ईअं ॾिसंदा ॿिया बि खोड़ हूंदा आहिनि जेके ईअं सामान को वठण वारा खणण वारा खोड़ हूंदा आहिनि, पर रिएक्शन जे पोइतां उन सच साईं जी रहमत चई सघिबी आहे। ऐं छाकाणि त उहा इन करे चई सघिबी आहे त जॾहिं उनखे दुख थियो, वापसि अचे साईं जी दामन में आयो, त चयो साईं मूंखे दुख आहे, तकलीफ़ आहे, मां सफ़ा हीअं वठिजी विया। त सच साईं हिकदमि चयो दुख तोखे किथे आहे, दुख तो उन टोपी में आहे, तूं टोपी छॾ, दुख ख़तमु। ऐं हुन उन वक़्तु टोपी छॾी, वरी नो बनो थी वियो, हिकदमि सही थी वियो। त इहा चीज़ हक़ीक़त में असांखे यादि थी आहे। त जेके पुराणा जी आदतुनि जो संस्कार असां में आहिनि, जेकॾहिं वरी उहे कंदासीं त पोइ वरी नरक जा द्वार। पर जेकॾहिं उनजे बजाए असां उन सच साईं जी रहमतुनि खे गॾु कयोसीं, उनजी आसीस खे गॾु कयोसीं, जीअं उहो चवे बसि पोइ त असांखे चवंदा तूं छड़ो हिन खे छॾ, त बसि पोइ तूं कॾहिं दुख आई न, सदाई सुर्ग ई सुर्ग आहे, सदाई मालिक जी रहमत ई रहमत। ऐं तंहिंजे करे उनजी गुथली जंहिंखे चऊं, हाणे कमल ते आयासीं, जेका गुथली जी थोरी मेराण हुई, पुराणो संस्कार हुयो, उहो ख़तमु थी वियो, उनजी गुथली साफ़ थी वई। ऐं जॾहिं गुथली साफ़ थी त पोइ वरी जेकॾहिं असां मथियों स्टेप ॾिसंदासीं भगत साहिब जो, त जॾहिं हू जनवरनि खां आयो पए ऐं भंडार जे लाइ काठियूं खयूं, ऐं काठियूं थोड़ियूं कारियूं हुयूं, त जॾहिं हुन अची करे भंडार में काठियूं लाथियूं, त उन कारी काठियुनि जे करे जेका पगुनि खे पातल हुई उहा थोरी कारी हुई। त साईं जन पुछियुसि, चए पग कारी? चए साईं बसि काठियुनि जे करे। चए उहो पंहिंजी पग जो ख़्यालु न कई, कारी करे छॾियई। चए मुंहिंजी पग जो शान बि तव्हांजी शेवा सां, न त मुंहिंजो कहिड़ो पग जो वास्तो कहिड़ो, मुंहिंजी पग जी आहे कहिड़ी अहमियत। ऐं इहा हुनजी समझदारी, जंहिं जवाबु ॾिनो भई तुंहिंजी जेको मुंहिंजी हैसियत छा आहे, मुंहिंजी पग माना इज़त, भई तुंहिंजी शेवा, तुंहिंजे दर जे अॻियां मुंहिंजी पग हैसियत ई कहिड़ी रखंदी आहे ई छा? सभु कुझु तुंहिंजो आहे, मुंहिंजो कुझु आहे ई न, मुंहिंजी हैसियत कहिड़ी आहे? ऐं जॾहिं हुन पंहिंजी हैसियत ज़ीरो करे छॾी, भई मुंहिंजी आहे ई न, त गुथली पहिरियों टोपी में साईं जी साफ़ कई। ऐं जॾहिं उहो शेवा तरफ़ वधियो त सच साईं चयो तूं पग जो ख़्यालु न कयो, त उहा कारी आहे या साफ़ आहे, तूं उहा शेवा में ॾेई छॾी, त अॼु खां बाद वरी तोखे ज़िंदगी भर कारे लॻंदी। उहा आशीर्वाद खे दमदार मिले। ऐं पोइ असां ॾिसंदासीं अॼु उन आशीर्वाद जो करिश्मो। त जेके बि आमिन सां
कोई संत, कोई महात्मा, कोई कुछ भी हूंदो आहे, कॾहिं कॾहिं उन ते कमी कोई ॻोल्ही वेंदी आहे, यार ही न करे आए, ही थियो, ही थियो। लेकिन जेका भगत साहब खे सच साईं आशीर्वाद ॾिनी, तूं सदाई अछो उजरो रहंदे, अॼु ताईं भगत साहब ते कोई इल्ज़ाम या कोई चीज़ न लॻंदी आहे भई उन कुझु ग़लति कयो, छाकाणि तुंहिंजे सच साईं जी आशीर्वाद मिली वई भई उन कुझु ग़लति उनको थियो ई न। ऐं इन जे लाइ असांखे ईश उन सच साईं जो संदेश, आदेश, वचन, निर्देश उहो खपे। उनजी राह, उनजो रस्तो, उनजो पैगाम, उनजा अमल, उनजी हली, उनजी शेवा, उनजो सिमरन, उनजो जाप, असांखे उहो खपे जेको असांजे जन्म में अचण जे कारण जी मैराण खे दूर करे, असां जी उन आदतुनि खे धोई करे साफ़ करे, असांखे उन खे बहितर करे। पोइ जेकॾहिं असांजो उन सचे साईं में विश्वास हूंदो, यकीन हूंदो, उनजे निर्देश, आदेश, संदेश, उनजे जीवन ते विश्वास हूंदो, यकीन हूंदो, उनते अमल हूंदो, त पोइ उहा गुथड़ी असांजी साफ़ थी वेंदी। असां जॾहिं अॻिते वेंदासीं त मालिक असांखे इंसान बणाए करे मोकिलियो, पर वञण खां बाद या महान हूंदासीं या भॻवान हूंदासीं, यानी भॻवान सां मिली तंहिंजे करे नर्क खां अचणु, जेके असांजा अवगुण आहिनि इंसाननि जा, उनमें हिकिड़ो अवगुण आहे ईश निंदा। उन मालिक, उन सतगुरु, उन सचे साईं, उन ईश्वर, उन प्रभु, उन परमात्मा, उन देव देवता कंहिं बि चङे जे लाइ ग़लति चवणु, कंहिं बि चङे खे ग़लति सम्झणु, कंहिं बि चङे खे ग़लति तरीक़े सां उछालणु या ग़लति चीज़ुनि खे अञा बहितर सम्झणु, चङनि चीज़ुनि खां पासीरो करणु, चङे पासे वञण खां रोकणु या रुकजणु, उन सचे साईं जी दामन में अचण खां दूर थियणु, इहे सभु ईश निंदा में ईंदा। ऐं उनजो कारण असांजा पुराणा संस्कार, पुराणो आदत या असांजी संगत, भई जंहिं संगत में रहूं था उनमें कुझु अहिड़ा माण्हू आहिनि जेके असांखे ग़लति पासे वठी वञनि, ग़लति तरीक़े सां हलाइनि। असांखे उन्हनि सभिनी जे विच मां पंहिंजो पाण खे संभाले हलिणो आहे, सभिनी मां पंहिंजो पाण खे बहितर करे हलिणो आहे। ऐं उन्हनि सभिनी खे हिकिड़ी चीज़ चवंदा ईश निंदा, भई मालिक जी कॾहिं बि गिला न। जेकॾहिं निंदा जा पात्र बणियासीं, ग़लति ॻाल्हाइणु, ग़लति चवणु, उछालण जा पात्र बणियासीं, त असांखे हिकदमि ते शायदि पुराणा संस्कार वरी असांखे नर्क तरफ़ सॾनि था। असांजी मेराण खे जेका असां थोरी गुथवी खे लॻल आहे साफ़ करणु आयासीं इंसान बणिजी करे, शायदि सॼो कमल त न वेंदो पिया कीचड़ में। असांखे कमल खे कीचड़ में न आहे उछलाइणो, असांखे जेका आशीर्वाद मिलियल आहे कमल खे पाणी जे मथां हलाइणो आहे। असां सभु इंसान वरी कमल वांगुरु
मालिक असांखे कमल करे मोकिलियो आहे। बाक़ी असां कमल थियूं केतिरा था उहो सभु असां ते आहे। ऐं उन जे लाइ असांखे उन सच साईं जी दामन खपंदी आहे, उनजी रहमत खपंदी आहे। ऐं इन करे ई उन सच साईं असांखे सम्झंदो, कॾहिं बि गिला जो पासो न, कॾहिं बि ग़लति चीज़ खे न उछलायो, चङी चीज़ खे बहितर चओ। इन करे असां मिसाल न सुखमल जो जॾहिं उन सां हिकिड़े खोज कई त सच साईं खे मना कई न खोज न, बसि इन ॻाल्हि खे हिते ख़तमु करे छॾिजे, ॿियनि खे पतो ई न पियो कोई ग़लति थियो बि हुयो। भई जेकॾहिं ग़लति खे थोरो बि उछालींदासीं त हर को सम्झंदो शायदि हर को ग़लति थींदो आहे। इन करे ग़लति वारी ॻाल्हि खे दॿाए छॾो, चङाई खे बेशक ॿुधायो त हे चीज़ चङी थी, चङनि जी चङाई जी माण्हू में आदत अचे पर ग़लति जी न अचे। इन करे कॾहिं असांखे पंहिंजे अंदर जी परख करणी हुजे, असां वञी वक़्तु ॾिसूं भई कोई असांखे ग़लति ॻाल्हि करे, ग़लति पासे वठी वञे, ग़लति खाधा पीता तौर तरीक़ा कुझु बि हूंदा आहे, ग़लति ॻाल्हियुनि में उन में असांजी रुचि केतिरी लॻंदी आहे, उनमें असांजी चाहत केतिरी हूंदी आहे, उनमें असां इंट्रस्टेड केतिरा हूंदा, कंहिंजी गिला कंहिं ग़लति चीज़ूं कुझु बि चऊं। पर उन जॻह ते कोई असांखे चङे पासे वठी वञे, कोई चङियूं ॻाल्हियूं करे, चङे पासे असांखे एट्रैक्ट करे, कोई शेवा कोई चङाई बि, उन खे असां केतिरो क़बूल कंदा आहियूं। ॿिन्ही खे असां भेद करे ॾिसूं त असांजो पासो कहिड़ो भारी आहे। असांखे पतो पइजी वेंदो पंहिंजो बि, हर को ॿियनि ते तजुर्बा न करूं, पंहिंजो पाण ते करूं। भई असांखे चङाई वधीक एट्रैक्ट कंदी आहे या मंदाई वधीक एट्रैक्ट कंदी आहे। जेकॾहिं मंदाई असांखे एट्रैक्ट करे थी, असां हिकदमि संभालण जी कोशिशि कयूं। जेकॾहिं चङाई करे थी असां चङे पासे वधूं। ऐं चङाई मंदाई अहिड़ी चीज़ हूंदी जंहिंजी का डेफिनेशन हूंदी न आहे। अलाए केतिरियूं चङाइयूं नी केतिरियूं मंदायूं नी, तफ़सील में वञण जी ज़रूरत ई न आहे। कोई अहिड़ो कमु न हूंदो आहे जंहिंजी का चङाई का मंदाई न हुजे। तंहिंजे करे असांखे पंहिंजो पाण खे संभालणु खपे। ऐं मालिक वॾी कृपा कई आहे, असांखे इंसान बणाए करे मोकिलियो। इहा उन मालिक जी, ईश्वर जी, सच साईं जी वॾी कृपा थी त उन सां सभिनी खे कमल वांगुरु मोकिले छॾियो। पर असां कमल आहियूं, असांखे थोरी सी बसि गुठली में थोरी मैल लॻल आहे। ऐं उहो बि असांजो भाग आहे, वरी असांजी क़िस्मत खुलियल आहे कि उनखे गुठली खे साफ़ करण वारी जी दामन में बि पाण सभु आहे। इहा बि वॾी आशीर्वाद आहे जेको उन गुठली खे साफ़ करे छॾे। असांखे सिर्फ़ु थोरो एतिरो करिणो आहे, असां बसि उनजे नाम ध्यानु शेवा, उनजे संदेश आदेश निर्देश खे थोरो संभाले हलो। ऐं असांखे एॾो घणो कुझु न करिणो आहे, थोरो कुझु करिणो आहे। बसि इहो ई करिणो आहे जेको सच साईं चयो आहे, असां थोरो कयूं पोइ सभु कुझु बाक़ी पंहिंजो पाण थी वेंदो। सिर्फ़ु असांखे भगत साहिब खे हिकिड़ो वचन खणणो आहे, भई सिर्फ़ु टोपी खे छॾिणो ई आहे न, ॿियो करिणो छा आहे। टोपी खे छॾण खां बाद बाक़ी त सॼी आशीर्वाद सदाई सुरखरू थियण जी आहे, हिते बि सुर्ग में रहण जी आहे, अॻिते बि सुर्ग रहण जी आहे। सो असां सभु साओ विस्पत यानी उन सच साईं जी रहमत में साओ सताबो थिया, खुशहाल थिया, पंहिंजे जीवन खे संवारणु, पंहिंजे भागनि खे भलारो करणु, पंहिंजे इंसानी जीवन खे ऊचाई ताईं रसाइणु, इंसान जा महान बणजण जे मौक़े ते सभु उन सच साईं जी दामन में आया। ऐं केतिरा वेठा आहिनि जिते हिते आहियूं, उहे त आहियूं ई सही, पर लाइफ
केतिरा वेठा आहिनि उन सच्चे साईं जो दर्शन करे रहिया आहिनि, सच्चे साईं जी आशीर्वाद खे पाए रहिया आहिनि। ऐं इहो वॾो भाग हूंदो आहे। इहा बि हिकिड़ी ॿुधी क़िस्मत खुलियल हूंदी आहे, क़िस्मत ऐं ॿुधी ॿई जो जेका टेक्नोलॉजी आहे उन मां असां कोई बि कमु वठूं, उन सच्चे साईं जा दर्शन वठूं, उनजी रहमत वठूं, उनजा वचन वठूं, उनजो संदेश करूं, या कुझु ग़लति ॾिसूं, कुझु ग़लति ॿुधूं, असांजी मर्ज़ी आहे जेको बि नसीब करूं पाण खे। पर जेका उनजे संदेश आदेश खे पाए रहिया आहिनि उनजो बि हिकिड़ो भाग आहे, सच्चे साईं खे रिझाए रहिया आहिनि। ऐं भागनि भरियो मोकिलियो साओ विस्पति हर हिकु धाम ते, घरनि में, मंदरनि में, दिलियुनि में सभु उन सच्चे साईं खे मनाए रहिया आहिनि, सभु उनखे पाए रहिया आहिनि। जेको हिते न पहुतो उहो बि ॼण सच्चे साईं जी रहमतुनि में वेठल आहे, उनजी दिलि, उनजी रहमत उहा त सच्चे साईं जी रहमतुनि में ई आहे, उहा बि त उन में ई काउंट थींदी आहे। ऐं शायदि कॾहिं ईअं चई सघिबो आहे त शायदि उहे परे वेही करे बि किथे ज़्यादा वेझा त न आहिनि, या वेझा आहिनि। असांजो उते वेही करे करे दिमाग़ ॿिए पासे वञी सघे थो, उन जी दिलि दिमाग़ त सच्चे साईं में जुड़ियल आहे। इन करे जेके ई आहियूं, जिते बि आहियूं, सच्चे साईं जी दामन में आहियूं, जी रहमतुनि में आहियूं, इहे वॾा भाग आहिनि, सभिनी जी क़िस्मत आहे। सभु अॼोके ॾींहं ते मुख़्तलिफ़ अंदाज़ में मुख़्तलिफ़ जॻहुनि ते वेही करे सच्चे साईं खे ध्याए रहिया आहिनि। ऐं अॼु जो संदेश, अॼु जो सच्चे साईं जी रहमत, त असां सदाई उनजा गुण ॻाईंदा रहूं, सदाई उनजी चङाइनि खे ॾिसंदा रहूं, सदाई उनजे संदेश आदेश खे सम्झंदा रहूं, सदाई उनजे अमल पैरा थियण जी कोशिशि कंदा रहूं। कॾहिं बि ग़लती खां असां को कंहिंजे लाइ बि को उबतो लफ़्ज़ न निकिरे, उबती सोच न अचे। असां उन सच्चे साईं जे निर्देश, संदेश, आदेश, उपदेश खे खणी करे पंहिंजे जीवन खे भागनि भरियो करे। ऐं अॼु जे भागनि भरे मौक़े ते उन सच्चे सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई इल्तिजा, अरदास ऐं वेनती त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो सदाई उनजी दामन में रहंदे उनजे संदेश, आदेश, निर्देश, उपदेश उनजे जीवन खे पंहिंजे जीवन बणाईंदे चल सदाई उनजी रहमत खे पाईंदा रहूं, सदाई सुरखुरू रहूं, ऐं असांजो कमल सदाई साफ़ सुथिरो रही उन सच्चे साईं जे चरणनि में क़बूल पवण जे क़ाबिल बणिजे। सो अॼु जी हिन शुभ घड़ियुनि में सभिनी भाउरनि, भेनरुनि ऐं सॼी संगत खे साए विस्पति जे शुभ अवसर ते पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब की तरफा आशीर्वाद, शुभकामनाओं, वाधायूं, सचो सत, सचो सत, सचो सत।